नोनी वो, ए बहू, कहाँ में हवस दाई? का हो डोकरी, जब देखो तब चिल्लात रथस। कामे धंधा बेटी, पानी दे दे गिलास वो पिया। तोर जांगर नहीं हे पानी निकाले के एक गिलास, एक कन जहाँ आराम करे जाबे तो चिल्ला चिल्लात रहबे। जांगर रहतिस त नहीं जाके पी लेतेंव वो। दे देबे त का होही दाई, एक गिलास पानी ला वो। दे देबे त का होही दाई? तोर तो ना गुलामी कर कर मोर दिन निकलथे। एक झन तो जाके शहर में अपन ऐसी तैसी करवात हे। अब मोला तुमन झेले बैठा दे। मैं तो लुगड़न काचों, कपड़न काचों, तो सेवन करों, तो रांधे बर दो, तो हगई मुतई सबो करों मैं हा। काकर बहू नहीं करत होही वो। काकर बहू नहीं करत, काकर सास को जैसे नहीं करे। पानी दे, पानी दे। अरे भगवान, ये जांगर थक गे तेकर सेती तोला गुलामी करे ला परत हे वो बेटी। ये जांगर करे भगवान उठा ले तेरे। पी ले, मजा दे पी के। दिमाग ला हलाकान करके एको कन आराम नहीं करन दे भाई। सुबह के उठे रहबे, तब के काम बुता मैं रगड़ा हटू जाथे मोर। कब के होगे? एक झन कहाथे तो बेटा, आज आत हूँ, आज आत हूँ, आज आत हूँ। महीना दिन निकल गे। ए अभी बोले रहिसे कि अभी आज नहीं, महीना में वैसे करके। पता नहीं कते कन हुआ लटक गे हे ते, कोनो ला उरक डाले हे हुआ ते। वो कमाए होही ते पैसा का नहीं पाए। हाँ, तो धरा नहीं, तेरा खपे खपे पैसा ला। हाँ, धरा नहीं, ओ दाई, आने का ताने सुनता जो। ओती बर ओकर सेठ ह पैसा नइ दे होही, त ओतका दूरिहा गए त गाड़ी मोटर बिना आही वो। तुमन दोनों नहीं, माँ बेटा का चाल ला बहुत अच्छा जानत। एक मोर भूत करके नाम हो, ओला भेज दे हस शहर कमाए बर, अब ओला तो गुलामी करे बर रखे हस। तो बेटा कमा के लाई तो वही भला खवाही हो, ता नहीं खावे हो। हाँ, मैं तो खाए के मारे पूछ मत। आई मोबाइल बजा दूंगा। का करत रे बेटा, तहूँ हरे। हाँ जी। हेलो। हाँ, पाँव परत हूँ जी। खुश रहो, खुश रहो। और कैसे मम्मी भी? हाँ, माँ, हाँ। बने हे जी, बने हवे। ठीक है ना? हाँ, बने हवे। अभी दे खाना वाना खवा हूँ, गोड़ हाथ दे तेल ले चुपरे हूँ। अरे तू, आराम करत हूँ। तू क्या कर रही जानू? मैं बैठे हूँ जी। अरे, क्या सब्जी बनाया? हाँ, हमारे घर में बोले जी। हाँ, तुम्हारे घर में बोल रहा हूँ, क्या सब्जी खाई करके? हाँ, हाँ, हमारे घर में ना वो, हाँ, हाँ। काय कथे ते, अमारी भाजी बना हो वो। अच्छा, मोहब्बत भाजी बोलते हैं उसको इधर में। हाँ, ले ना, वो ते कब आबे? अरे, गाड़ी बैठ गया हूँ, सुबह सुबह बिहनिया बिहनिया तुरंत पहुंच जाऊंगा मैं। गौ। ईमान से बोल रहा हूँ मैं। आप गाड़ी में बैठ गए हैं? हाँ, गाड़ी में बैठ गई हूँ मैं, तुरंत दौड़ते दौड़ते गाड़ी में बैठा हूँ और सुबह बिहनिया होते होते मैं पहुंच जाऊंगा। तो सुन ना। यस। जल्दी आना। आ रहा हूँ, तू इतनी जल्दी हड़बड़ा क्यों रही है? करीब 2-8 महीने रुकूंगा ना रे। सही में 2 महीने रुकबे जी? 2 महीने, बाई गॉड बोल रहा हूँ, ईमान से बोल रहा हूँ। सुन ना ता। यस। दाई ला कहीं भेज देबे 2-4 महीना बर ता। क्यों, हमारे 2 महीने? अरे, हमरे सारे वो मोर के मतलब ते नहीं समझथस। अब ते ओतका दूर ले थके भी आके आवत हस। हाँ। अब वो दाई ला भी अब तो देखी 2-4 दिन रही। ओकर बाद का हे, मोर कारण कहीं जा नहीं सके गाँव गोदरा। हाँ, हाँ। अब तनी रहस ना हो। हाँ। तेकर सेती कहा दाई ला अपन मइके में भेज देबे 2-4 दिन बाद देहात का। चलो, मैं आ रही हूँ, फिर उस प्लान को, योजना को सोचेंगे। हाँ। ए जी। बोल, बोलो, बोलो, क्या बात, क्या कहना चाह रही है तू? जल्दी आऊ, रखत ना। हाँ, यस, यस। चलो, ठीक है, रखो। ओके, माय डार्लिंग, हाँ, ओके, ओके। काकर फोन हे बेटा? काबर? तोला बताना जरूरी हे का? काकर फोन हे तेला? नहीं बाबू, कसारो चलिस हे, त फोन म, त आवत हव, गाड़ी बैठ गे हव, कइसे बेटी, त फोन करिस हे, त पूछत हव। आहा, देखे से डोकरी ला, मरे पहारो आगे बहू बेटा के बात ला सुनथे। तोला शरम नहीं लगे? जुग जोड़ी बात ला सुनथस का? आवत हे काली ज्वार। हाँ। अब बता देथों, ज्यादा ओकर पास ना तेल पुचर मत करबे। चुपचाप ते अपन एक दिन रहबे, अपन मइके चल देबे। हला कर मोला करथो ते करथो, अउ मोर आदमी आथे, 2-4 दिन मोर सुकून से रहन देबे। तोरे गुलामी करत बइठे रहूं नहीं ते। हाँ, हाँ। महूं लोग संग समय बिताहूं। ले आओ। ले, सोवत हूँ। हमरा आगे है दाई। और महतारी, my wife. खुश रहो। मम्मी। आ गए बेटा। बेटा। हाँ, पाँव परत हूँ दाई। खुश रह बेटा। पाँव पर रहा हूँ मैं। हाँ, और पहले से कैसी हो? बढ़िया हूँ बेटा। तबीयत तुम्हारी कैसी है? बढ़िया हूँ बेटा। ठीक है? अउ तैं गाड़ी मोटर में बढ़िया आए हस? मैं अभी ट्रेन से आ रहा हूँ। परेशान थोड़े रहे। मैं परसों गाड़ी बैठी थी, तो बॉम्बे से यहाँ आने में 2 दिन, 3 दिन लग। रुको तो, समय तो देने दे मेरे को मम्मी के साथ। अरे, मैं रुकूंगा ना रे, अभी 2 महीने रुकूंगी। और खाना वाना खा ली ना? हाँ, खाए हूँ बेटा। सब्जी क्या खाई मम्मी? काय, अमारी भाजी तो कहत रहे तो। अच्छा, अच्छा, उसको हम लोग उधर मोहब्बत भाजी, रुको तो, ठहरो ना। मैं ये बोलत हूँ जी। बोलो। ये बैग ला मोला दे दे, ये पानी धर, पहले गोड़ ला धोबे। Yes, yes. अब ये बैग ला देना, का लाए हस मोर बर? अरे, कुछ नहीं लाया हूँ। अरे, क्या हो गया, क्या हो गया? तो कुछ नहीं लाए हस जी? कुछ नहीं लाया हूँ। तो लाज शरम लगे, आज 20-20 साल के बाद आवत हस ते बम्बई ले। हाँ। हाँ, तो कम से कम मोर बर एकाध ठन लुगड़ा उगड़ा नहीं लातेस वो। अरे, तू लुगड़ा की तो बात कर रही है, वहाँ ना बॉम्बे में छोटा छोटा वाला चड्डी टाइप में मिलता है, उसको मैं तेरे को पहना देती। नहीं, हम नहीं पहना ना। तो पारा मोहल्ले वाले लोग क्या सोचते? गलत समझते। बिल्कुल साफ कपड़ा मिलता है, इतना बड़ा बड़ा ब्लाउज रहता है वहाँ। हाँ। और इतना बड़ा बड़ा सब चड्डा पहनते, तू पहनती उसको? पागल करके रखो इसको। हाँ, बाबू, वो है। तो बहू बर नहीं लाए हस, तो मोर बर चश्मा नहीं लाने रहिते बेटा, चप्पल गा। अब तू चप्पल की बात कर रही मम्मी। हाँ। वहाँ हील वाला चप्पल मिलता है, हील वाला, ऊंचा ऊंचा वाला, ये ऊंचा वाला। हाँ। अब तू पहन की उसको तू कहीं भी जाएगी, हैं, हपट के गिर जाएगी, तेरे प्राण तो छूट जाएगी। अब चश्मा बोल रही है, हैं? चश्मा बोल, लौठी के सहारा से तू कहीं भी अंदाज से तू आ जाती है, चले जाती है। वहाँ इतना बड़ा बड़ा, अरे ठहरो तो, इतनी जल्दी क्या है यार? आ रहा हूँ। थोड़ा सा तो गोठिया ले जी, अपन दाई के गोठियात हस। अरे रुक तो, इतना बड़ा बड़ा चश्मा मिलता है, चश्मा, चश्मा। अब उसको तू पहन के कहीं भी जाएगी, तेरे को छोटा सा चीज इतना बड़े दिखेगी, तेरे लिए मुसीबत हो जाएगी। तो नहीं लाए। नहीं लाया हूँ। चलो आराम करो, चलो आराम करो, चलो तो। बाबू। हाँ। ले जा, बहू ला कहि दे, भात जल्दी खा ले बेटा, हो गया के खाए हस गाड़ी मोटर में। हाँ, हाँ, हाँ। खा ले, हाँ, हाँ। तू खाना खा ली मम्मी? हाँ, खा डारे, हाँ। रेस्ट करो तू। हाँ, हाँ। मैं भी खाना खा के हाँ, हाँ, जा। थोड़ा रेस्ट कर लूंगा। जा। चलो यार, थोड़ा बस्ती तरफ घूम के मैं आ जाती हूँ। मेरे पुराने यार दोस्त लोग, संगी साथी हैं ना, उससे दो चार तो हैं, ज़्यादा तो नहीं हैं। उन लोगों से थोड़ा मुलाकात कर लेता हूँ। हाँ, बहुत दिन में तो आया हूँ। हाँ, ढोल ढोल। अरे! इतना दिन बाद मिले हैं यार। 20 साल बाद आया हूँ मैं। हाँ। हाँ। एकदम चेंज हो गया है लेकिन। तो कहूँ यहाँ वहाँ थोड़ी रहता हूँ यार, मैं तो बॉम्बे का रहने वाला हूँ ना। तू तो एकदम साला पहले से कैसे खड़बुसला खड़बंदा टाइप में दिख रहे है बे। अरे, दिखत हे ना, हमर गाँव के आदमी है ना, तो शहर में जाके शहरी हो गया। हाँ, बोल, हाँ। क्या बोलना चाह रही तू? बोल, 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 बोल। भैया, मैं ये बोला था, हाँ। खर्चा पानी कर देते, बने कमा वमा के 20 साल ले तो। अबे चल ना बे, क्या चीज तेरे को खाना पीना? मैं तो बैठा हूँ ना, जो खाना है तेरे को मैं खिलाऊंगा, पैसा तो मैं दूंगा ना। ठीक है, दुकान तरफ चला था। चलो, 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 चलो। चलो। हाँ, सब बढ़िया, बम्बई में भी है। अरे, अरे, अपना चांदी रहता है यार, कोई छोटा मोटा सिटी में थोड़ी रहती हूँ मैं। अच्छा। हाँ, चलो। अरे, क्या कर रहे हैं यार? सफाई कर रहे हैं, क्या कर रहे हैं? हाँ, क्या क्या मिलता है यहाँ खाने को? पिज्जा वगैरह सब कुछ है भैया। ऐसा करो ना, एक पीस पिज्जा दे दो। पिज्जा नहीं है? ऐसा करो यार, पिज्जा नहीं है ना? ये दो पीस बर्गर दे दो। अरे दादा, 5 रुपए वाला मिलथे, वो सब कुछ नहीं मिले। अरे हटाओ यार ये सब चीज को। ऐसा करो ना, ये किंग वाला सिगरेट पिलाओ तो। वो भी नहीं है भैया, सिर्फ बीड़ी है। अरे, अरे पगला, आठ आना वाला चीज को मैं बीड़ी पीने वाला दिखता हूँ यार, पागल। चल यार, आगे चल। साला क्या है यार, देहात में साला ये लोग नहीं सुधरेंगे साले, कुछ के कुछ बेचे जा रहे हैं, हैं? मेरे को ना 100, 200, 500, 1000 वाला ऐसा कुछ आइटम रहता है ना, तो खाने पीने में अलग इंटरेस्ट लगते। ये लोग क्या जानेंगे यार, देहात के रहने वाले। देहात में कैसे मिलते हैं यार? अरे चलो, चलो भैया, अरे मेरे को कोई चीज जच नहीं रहा है। भैया, दुकान तोर लायक तो खाए पिए के सामान नहीं मिली। नहीं है। है ना? हाँ। एक काम करथन, भट्ठी चलथन, पिए के मन लगत हे। भट्ठी? What is this भट्ठी? अरे, जेमा दारू मिलथे, तेला कथे भट्ठी का। भट्ठी? पागल हो गई क्या? मैं वो ऐसा भट्ठी भट्ठी को नहीं जानता, मैं बार को जानता हूँ, बार। बार में मेरे लायक स्पेशल दारू मिलता है। अब ये साला लोकल वोकल दारू क्या, छी। तो ये बार का होथे, मैं नहीं जानंव ना। अरे तू क्या जानेगा रे, इसीलिए तो साला देहात का देहाती रह गए ना तू, हैं? बार वार मिलता होगा ना तो चले जाते। यहाँ क्या साला ये उहाँ मउहा वाले साले दारू पानी पी इज्जत खराब कर रहे हैं साले, मुंह से भगरई टाइप की बदबू आती है उससे। एक काम कर ना, ये ऑनलाइन मंगा ले ना का। मैं मंगा लूंगा यार, अभी मेरे पास तो उतना समय नहीं बची है, मैं थोड़ा घर जा रहा हूँ, थोड़ा जरूरी काम है मेरे को। जा तू घर निकल, मिलेंगे और कभी। ठीक है, तो मिलबो बाद में। अबे चल बे। का सोचत हस ढोलू? अरे जयराम भाई, जयराम। जयराम। अब ठीक है? हाँ, ठीक है। सुन ना यार, हाँ। उस दिन तू बोल रहा था भट्ठी करके, हाँ। वहाँ मिलता है ना? अरे, तो भट्ठी वट्ठी नहीं जानंव कहत रहे, कैसे भट्ठी के नाम लेवत हस? बार सार कहत रहे। अबे नहीं बे, वो जो भट्ठी बोल रहा था ना, वहाँ मैकडॉल वैकडॉल, प्रीमियम, एसी ओसी, नीट, फॉरवर्ड जीन, ये लूंगा ना मैं। नहीं, वहाँ भाई ऐसे आनी बानी के नाम लेवत त नहीं मिले। तो क्या? वहाँ मिली 80 रुपया वाला देसी पौवा मिली। 80 रुपया वाला? हाँ। देसी वाला पौवा? नहीं तो हमर गांव के 30 रुपया छाप मउहा मिली। मउहा? हाँ, पीना तो पीना, नहीं पीना तो मत पीबे। वो देसी और ये मउहा वाला बोल रहे हैं, ये 30 रुपये बोल रहे हैं मउहे को, हाँ। और देसी को 80 रुपये बोल रहे हैं। हाँ। उसमें अंतर क्या है रे? ओतके कोई अंतर नहीं है, 30 रुपया में मतलब तको चढ़ी, 80 रुपया तको चढ़ी। ऐसा क्या? हाँ। चलो यार, देखते हैं थोड़ा। अब क्या करोगे, अब मेरे लिए तो ब्रांडी नहीं मिल रहा है ना, तो मउहा किस टाइप में लगता है? आप बोल रहे हो कि नशा चढ़ता है करके। हाँ। चलो ना, मऊहाटी को थोड़ा देख लेते हैं ना, हाँ, क्या करेंगे? मऊहाटी देख लो। चलो। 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 अबे सुन ना बे। हाँ। कितना दूर ले जाएगा बे तू? ये तो बस बगल घर मिलता है भैया। ऐसे का? हाँ, बगल घर मिलता है यार। तो सुनो ना। हाँ। अब स्नैक्स के लिए चिकन रोस्ट या बॉयल चिकन। गाँव देखो तो कहाँ चिकन, एग रोल, मछली एग रोल मिलेगा? यहाँ वहाँ तो मिक्सचर मुर्रा मिली भाई, 5 रुपये के रख लेता हूँ। वही में काम चलाए ल पड़ही। नहीं मिलेगा ना? यहाँ नहीं मिलेगा। लेग पीस वगैरह यहाँ? यहाँ कुछ नहीं मिलेगा। रोस्ट भी नहीं मिलेगा ना? अरे कुछ नहीं मिलेगा। चिकन करी? अरे कुछ नहीं। बिरयानी उरियानी भी नहीं मिलेगा? ज्यादा करो तो नड्डा पापड़ ला ले लेता हूँ, तो वो काम चला ले। चलो, अब क्या करोगे, देखेंगे। हाँ। चलो, चलो। ए, ढोलढोल भैया, ए, तो बॉम्बे के रहने वाला हस का? हाँ। हाँ, तो यहाँ के का हो गए, सब ठीक मन हा? अरे, वो क्या है ना, अभी टाइल्स जो है ना, वो साला पूरा काला पड़ गया है, तो साला बाथरूम को थोड़ा और ढंग से लिपाई पोताई कराना पड़ेगा करके ना, मैं अब जोर से लगा, फ्रेश तो होना ही पड़ेगा, तो मैं क्या है, बाथरूम जा रहा था। ये सुन तो, यहाँ सिगरेट विगरेट मिल जाएगा क्या? एकदम कंफर्म नहीं का, मिल जाही 4-5 रुपया वाला। ऐसा क्या? हाँ, वो क्या है ना, वो प्रेशर बनाने के लिए 10 वाला होना मिनिमम। मिल जाए। गाँव देहात 10 वाला नहीं मिला, 4-5 रुपया वाला मिलही, वही 16 आना है, बाकी तो नहीं कह सका। ऐसा क्या? हाँ। अब मेरे को क्या प्रेशर उसके बिना जमता नहीं है, तो चलो ना थोड़ा दुकान से आ जाते हैं भाई। हाँ, चलो, ले, चलो। चल, चल। ज्यादा इमरजेंसी थोड़ी नहीं। कोई सिगरेट वगैरह है, दे दो ना। तो बोले हो ना भैया कि नहीं है सिगरेट की। अरे यार, क्या दुकान है ये? 4-5 रुपए वाला भी सिगरेट नहीं है यार? नहीं है भैया। तो क्या है? बीड़ी है, बीड़ी। दे दो, बीड़ी को दे दो। ए ले, पैसा ले लो। ले ना, मैं बाद में ले लूंगा, और जरूरत पड़ेगा ना मेरे को। हाँ, चल। हाँ, ना गा भैया, त हाँ, बोलत रहे, मैं हर वीआईपी दारू पीथों, मैं आए बड़े 5000 वाला, 30 रुपया वाला मउहा में उतर गे। आए, अउ का पिज्जा पिज्जा बर्गर करत रहे, चिकन चिल्ली कहत रहे, अब वो 5 रुपया वाला चना मुर्रा में आ गे। है ना? अभी कहत रहे मैं 20 रुपये के सिगरेट पीथों, 20 वाला, जेला हम नहीं जानत। अब 1 रुपया वाला बीड़ी उतर गे। नहीं गा भैया, एक आरसी बर तो दिखावा करथस गा। नहीं भाई, अब मैं बॉम्बे में रहेंव ना, उहाँ के फुटानी ल देखत रहेंव नहीं, फैशन ल देखत रहेंव, त मैं हिंदी से बातचीत करत रहेंव, अउ 2-4 हजार रहिस ते तजुर्बा दिखात रहेंव, त मोला ऐसे नहीं करना चाहिए। वास्तव में हमर छत्तीसगढ़ जैसे अउ कोई राज्य नहीं है। उही ल किथे गा, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।